अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वला तहसबन्नल्लज़ीना क़ुतिलू फ़ी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउन इन्द रब्बिहिम युरज़क़ून फ़रिहीन बिमा आताहुमुल्लाहु मिन फ़ज़लिहि व यस्तबशिरून बिल्लज़ीना लम यल्हक़ू बिहिम मिन ख़ल्फ़िहिम अल्ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून यस्तबशिरून बिनिअमतिन मिनल्लाहि व फ़ज़लिन व अन्नल्लाह ला युज़ीअु अजरल मुअमिनीन। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अण गणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में जंग उहद जे तरबियत जे मराहिल खे बयान कंदे कंदे अल्लाह तबारक व तआला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे वजूद जो वॾो एहसान उम्मत मुहम्मद जे माण्हुनि खे यादि ॾियारियो हो। उन खां पोइ मुनाफ़िक़नि ऐं मोमिननि जे परख ख़ातिर अल्लाह तबारक व तआला पंहिंजे हिकमतुनि खे जेके जंग उहद जे अंदरि रखियूं हुयूं उन्हनि खे बि कुझु वाज़े फरमायो वियो। पोइ जंग उहद जे अंदरि जेके जवान शहीद थिया हुआ उन्हनि जवाननि जे शहादत ते मुनाफ़िक़नि जा कुझु चोॿोल हुया। मसलन कुझु चवनि पिया मुनाफ़िक़ माण्हू लौ नअलमु क़ितालन लत्तबअनाकुम, जॾहिं उन्हनि खे चयो वियो त अधु मां हाणे छो था भॼो, हलो त ॿिही मैदान में जंग कयूं न। जवाब ॾिनो त असां जंग ॼाणूं ई कोन था, जे ॼाणूं आहे त कोन तव्हां सां गॾु हुजऊं मैदान में। वरी होॾां गुज़िरियल आयतुनि में बि गुज़रियो त हिननि पंहिंजे अंसारी भाइरनि जे लाइ जेके मैदान उहद में शहीद थिया उन्हनि जे लाइ चयूं त जे असां सां गॾु हुजनि हा मदीने में, न वञनि हा जंग में त न मरनि हा। असां सां गॾु हुजनि हा त बची वञनि हा, जंग में हुजनि हा त मरी विया, असां सां गॾु हुजनि हा बचनि हा। इन्हनि जा इहे लफ़्ज़ जेके नवां मुस्लमान हुया उन्हनि खे बि ॼण त बिगाड़नि पिया, एतिक़ाद में कमज़ोरी पैदा पिया कनि। इहे लफ़्ज़ उन्हनि जा, इन्हनि जे लफ़्ज़नि में वॾो फितनो रखियल हो, जंहिंजे लाइ अल्लाह तबारक व तआला ईअं फरमायो यक़ूलून बिअफ़वाहिहिम मा लैस फ़ी क़ुलूबिहिम। दुनिया वारो इहे ज़बान ते अहिड़ा लफ़्ज़ चवनि था तव्हांखे बरगलाइण ख़ातिर, हिननि जे दिलनि में इहे ॻाल्हियूं कोन अथव। बल्कि अल्लाह तबारक व तआला त एतिरा बि लफ़्ज़ फरमाया हुम लिल कुफ़्रि यौमइज़िन अक़रब मिनहुम लिल ईमान। इहे जेके चवनि था न त असां जंग ॼाणूं ई कोन था, अॼु इन्हनि लफ़्ज़नि जे चवण सां ही कुफ़्र जे वेझो वञी पहुता। अॻ में कुझु न कुझु ईमान जे वेझो, हाणे कुफ़्र जे वेझो वञी पहुता। ऐं होॾां ॿिए पासे खां वरी सहाबा किराम रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन खे बि इहो अहसास हो त असांजा जवान जेके शहीद थी विया, वॾे तइदाद में शहीद थिया, एॾो नुक़सान असांखे छो थियो, जॾहिं त असां मां कंहिंजे बि ईमान में कमज़ोरी कोन हुई, कंहिं बि बेवफ़ाई कोन सोची हुई, कंहिं बि हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन सां ज़बान सां हा कई हुजे दिलि में न हुजे, ईअं बि कोन हो। सभु दिलि व जान सां सचा। नुक़सान आयो किथां?
एक तरफ़ खां मुस्लमाननि खे इहो अफ़सोस बि हो त ॿिए पासे खां मुनाफ़िक़ बि उन्हनि खे बरगलाइण जे लाइ अहिड़ा लफ़्ज़ चवनि पिया। ऐं होॾां वरी जेके जवान शहीद थिया, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, अबू दाऊद जी रिवायत में हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए थो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त जंग ओहद में जेके जवान शहीद थिया न, उन्हनि शहीदनि जे रूह खे अल्लाह तबारक व तआला सब्ज़ सावन पखियुनि जे अंदरि फिट कयो आहे। पखियुनि जी शक्ल में उन्हनि जा रूह जन्नत जे अंदरि मेवनि मां खाईंदा पीअंदा था वतन, जन्नत जे बाग़ात में घुमंदा था वतन, जन्नत जे नहरुनि मां पीअंदा था वतन। पोइ इहे जन्नत जे बाग़ात नहरुनि महलात मां घुमंदे घुमंदे जॾहिं थकिजी था पवनि त पोइ अल्लाह तबारक व तआला जे अर्श जे हेठां जेके ॾीआ लड़कनि था, किंदील जंहिंखे चयो वियो, इहे ॾीआ जेके लड़कनि था उन्हनि ॾीअनि में अची करे वेही था रहनि, माना रोशन ॾीआ बणिजी था वञनि इहे शहीदनि जा रूह। वरी कंहिं महिल उतां निकिरी करे सावन पखियुनि जे शक्ल में जन्नत जा मेवा पिया था खाइनि, घुमनि फिरनि था। पोइ जन्नत जूं इहे नेमतूं, इहे रूह घुमंदे फिरंदे खाईंदे जन्नत जा मज़ा माणींदे नेमतूं हासिल कंदे, इहे रूह जिन जिन जिस्मनि में दुनिया में पयल हुआ, इहे रूह चवनि था काश असांजा पोयां जेके पोयां माइट आहिनि न, जेके असां ते अफ़सोस था कनि या जेके असांजे करे असांजे मुस्लमाननि खे आर ॼाराइनि था त असां सां जेकॾहिं मदीने में हुजनि हा, जंग में न वञनि हा त न मरनि हा, अजाया विया मरी विया, उन्हनि खे शायदि इहा ख़बर न आहे त असां हिते कहिड़ियुनि नेमतुनि में आहियूं। काश असांजो इहे नेमतूं, असांजा ही मज़ा, असांजो ही ख़ुशी उन्हनि खे जेकर कोई ॿुधाए त हुननि जो वात बि बंदि थी वेंदो, जेके मेणा था ॾियनि त न वञनि हा त न मरनि हा, ऐं हे बि जेके अफ़सोस था कनि इहे बि चवंदा त यार पोइ त असां बि शहीद थियूं, शहादत जे जज़्बे सां अञा मज़बूत थींदा। काश जेकर असांजूं ही मज़ो ऐं ही नेमतूं असांजूं, ही ख़ुशियूं असांजूं जेकर कोई उनखे ॿुधाए। अल्लाह तबारक व तआला उन वक़्तु ऐलान फरमायो त चलो तव्हां जो इहे ॻाल्हियूं भला मां ॿुधायां थो दुनिया जे माण्हुनि खे। उन वक़्तु अल्लाह तबारक व तआला ही आयतूं क़ुरान पाक जूं नाज़िल फरमायूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां। हिक पासे खां ॾिसो मुनाफ़िक़ आर पिया ॾियारनि, ॿिए पासे खां मुस्लमाननि खे जेके जंग ओहद में बचा हा, ज़ख़्मी थी पिया, उन्हनि खे हिक पासे खां अफ़सोस हो त एॾा जवान असांजा कीअं शहीद थिया, सम्झ में नथो अचे एॾो नुक़सान छो, जॾहिं त अल्लाह जो नबी बि गॾु हो। वरी वरी सोचनि पिया, हाणे अल्लाह तबारक व तआला उन्हनि शहीदनि जो उहो जेको जन्नत जे अंदरि मंज़र आहे उहो अल्लाह ताला उनखे ॿुधाए थो। अल्लाह से फरमायो वला तहसबन्न अल्लज़ीना क़ुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता, गुमानो न कयो उन्हनि जे बारे में जेके अल्लाह जे रस्ते में क़त्ल थी विया आहिनि, उन्हनि जे बारे में मुअल हुजण जो गुमानो न कयो, इहे मुअल न आहिनि। बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून, बल्कि ज़िंदा अथव, इंद रब्बिहिम युरज़क़ून, इहे पंहिंजे रब वटि रिज़्क़ बि ॾिना था वञनि, रिज़्क़ खाइनि पियनि था। सम्झण जी ॻाल्हि आहे, ज़ाहिरी दुनिया जे नक्शे तां त मरी विया, जिस्म मां रूह निकिरी वियो, उन्हनि जो जनाज़ो दफ़न कयो वियो, जनाज़ो पढ़ियो वियो, दफ़नायो वियो। अल्लाह ताला फरमाए थो मोल कोन्हनि, उनखे मोल न चओ। वरी जेको मरंदो आहे उनखे खाधो पीतो किथे, कॾहिं कॾहिं अस्पतालुनि जे अंदरि जेके माण्हू वीचारा आख़िरी पसार में हूंदा आहिनि या घरनि में, पोइ घर वारा हमदर्दीअ ख़ातिर खीर जो ढुक चमचीअ सां या ज़मज़म जो पाणी चमचीअ सां विझंदा आहिनि, पर माण्हूअ जो साह निकिरी वियो मजाला जो उहा चमची बि वात मां अंदरि वञे कोन वेंदी आहे, गुस्ल ॾियारण वक़्तु उहा बि कढी छॾींदा आहिनि या पई हूंदी आहे वात। मरी वियो त हिकिड़ो पाणीअ जी सिप हिकिड़ी अंदरि नथी वञे, अल्लाह जे फरमाया त उहे रिज़्क़ न था वञनि। मालूम थियो त इहो अंदाज़, इहो मरहलो जेको अंदरियों आहे, शहीदनि खे जेको अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां रुतबो मिले थो, बज़ाहिर मुअल आहिनि पर अल्लाह जे फरमाए ज़िंदा आहिनि। मुअल खाईंदा पीअंदा कोन्हनि, न खाई सघंदा आहिनि, ज़ोर लॻायो त बि कोन खाईंदा, अल्लाह जे फरमाए थो असां वटि रिज़्क़ न था वञनि।
वरी अल्लाह जी फरमायो त इहा तो असांजे तरफ़ खां उन्हनि सां नेमत त हू मरी विया आहिनि पर न चओ मोल आहिनि, न खाईंदा आहिनि मुर्गा पर असां हुनखे खारायूं था, असां हुनखे खारायूं था, इहा असांजे तरफ़ खां आहे। हाणे सुवाल पैदा थियो त उहे पाण बि हिन ॻाल्हि ते ख़ुशि आहिनि त असां मरी वञूं, पोइ असांखे वरी माण्हू मोल बि न सम्झनि, इहा असां मोल न खाई सघंदासीं पर हाणे मोल हुजण जे बावजूदि खाऊं पियूं बि, पाण बि हिन ॻाल्हि ते ख़ुशि आहिनि। इहे शहीद आहिनि जा रूह अल्लाह से फरमायो फरहीन बिमा आताहुमुल्लाहु मिन फज़लिही, अल्लाह ताला जे फज़ल खां जेको कुझु उन्हनि खे रिज़्क़ ॾिनो वञे थो न, या जेका सूरत हाल उन्हनि खे ॾिनी वई आहे, मुर्दा हुजण जे बावजूदि उन्हनि खे जेका हयाती अहिड़ी ॾिनी वई आहे जेका आम माण्हूअ जे सम्झ खां मथे आहे, इन ते ॾाढो फरहीन ख़ुशि बि आहिनि, इन ते ॾाढो ख़ुशि बि आहिनि। वयस्तबशिरून बिल्लज़ीन लम यल्हक़ू बिहिम मिन ख़ल्फ़िहिम, ऐं ॿी सूरत अल्लाह तबारक व तआला फरमाई त हिन ॻाल्हि ते बि इहे शहीद ख़ुशि आहिनि त जेके पंहिंजा साथी मैदान में उते छॾे आया आहिनि, रिश्तेदार अज़ीज़ मिट माइट दोस्त यार दीनदार जेके पोइ हिते छॾे आया आहिनि, हे त पाण शहीद थी विया, हू पोइ हिते छॾे आया आहिनि ऐं उन्हनि जी ज़िंदगी दीन ते गुज़रे थी, अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे इताअत में गुज़रे थी, हुजूर जन सां वफ़ादारीअ में, जंग में, जिहाद में, निमाज़ में, रोज़े में, सफ़र में, हज़र में हुजूर जन सां साथ निभायूं पिया अचनि, अहिड़ी दीनी ज़िंदगी गुज़रे पई। पोइ अल्लाह ताला फरमाए थो त इहे पंहिंजनि उन्हनि मिटनि माइटनि जूं जॻहूं बि जन्नत में ॾिसनि था, त हे जेके जॻहूं जन्नत जा मंज़र आहिनि, मक़ाम आहिनि, इहे असांजे उन्हनि माइटनि जा आहिनि। पोइ अल्लाह जी फरमाए थो त पंहिंजे उन्हनि दीनदारनि माइटनि जे जॻहनि खे ॾिसी करे बि ख़ुशि था थियनि त अच्छा इहे ईंदा अथनि खे हे जॻहूं मिलंदियूं। क़ुरान तो फरमाए वयस्तबशिरून बिल्लज़ीन लम यल्हक़ू बिहिम, ॾाढो ख़ुशि आहिनि, ख़ुशि था थियनि, ख़ुशी था महसूस कनि, चवनि था त जेकर असांजी इहा ख़ुशी असांजे उन्हनि माइटनि खे बि मिले न, हू अचनि था त उन ते ही बि ख़ुशि आहिनि। अल्लाह ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, ॼण त इहे जन्नत जे अंदरि इहे शहीदनि जा रूह हीअं था चवनि त इहे असांजूं हे जन्नत जूं नेमतूं, हे वॾा मज़ा जन्नत जा, ख़ुशियूं ऐं फ़रहतूं, काश जेकर उन्हनि खे को ॿुधाए त उन्हनि खे बि अॼु इहा सूरत हाल मिली वेंदी जो उन्हनि खे न ख़ौफ़ हूंदो न ग़मगीनी हूंदी। जेकर उन्हनि खे केरु ॿुधाए इन ॻाल्हि ते ॾाढो ख़ुशि आहिनि त असांजा माइट नेक आहिनि, मरी वेंदा आहिनि त हिते ईंदा। हिक रिवाज जे अंदरि ईअं बि ईंदो आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो इन आयत जी तशरीह खे बयान कंदे त जन्नती जेके शहीद जेके जन्नत जे अंदरि आहिनि, उनखे जॾहिं इन शइ जी ख़बर पवंदी आहे न त असांजा माइट पोइ हिते नेक आहिनि त हे ख़ुशि थींदा आहिनि। त जेकर असांजो पैगाम उन्हनि ताईं पहुचायो वञे हिन अंदाज़ में त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां मैदान में बीही करे साथ ॾेई जान जी बाज़ी लॻाइण में हिते जेको अजुर ऐं मक़ाम मिले थो न, उनखे जेकर कोई ॿुधाए त उहे हुज़ूर जन सां अञा वफ़ादारी कंदा। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे जान जो तहफ़ुज़, हुज़ूर जे दीन जो तहफ़ुज़, हुज़ूर जे अहल वयाल जो, अहल बैत जो तहफ़ुज़, आल औलाद जो तहफ़ुज़, सभिनी जो तहफ़ुज़ कंदा। एॾो दीन खे मज़बूती सां चंबड़ा जेकर उनखे केरु ॿुधाए। वला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, क़ुरान तो फरमाए त अल्लाह ताला जी तरफ़ खां उन्हनि बंदनि खे हिकिड़ी ज़ाहिरी दुनिया में इहा नेमत नसीब थींदी आहे त इहे जेके दीनी ज़िंदगी गुज़ारण वारा आहिनि, उन्हनि खे अल्लाह ताला दुनिया में कंहिं बि क़िस्म जो को ख़ौफ़ ख़तरो न ॾींदो आहे, दिली तौर ते मुतमइन हूंदा आहिनि, चाहे दुनिया जे माल मता में हड़ हुननि जी हली वञे त बि दीनी ज़िंदगी हूंदी, ख़ुशि हूंदा, दीन ते पक्का हूंदा। दुनिया जो ज़ालिम खां ज़ालिम माण्हू हुननि जे मुक़ाबले में अचे त बि हिननि जे दिलनि ते को फ़र्क़ु न पवंदो, ख़ौफ़ ख़तरो महसूस न थींदो, चवंदा हा मौत त कॾहिं अचिणो आहे, आयो त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। आम माण्हूअ जे भेट में हे बुज़दिल न थींदा, ऐं आम माण्हूअ जे भेट में हिकिड़ो मालदार माण्हू हुनजो माल ज़ाया थी वञे उनखे ॾाढो अफ़सोस, हिननि खे अफ़सोस कोन थींदो, न ग़म न फ़िक्र, छो त हिन दीन आहे न, दीन इहा एॾी वॾी दौलत आहे जो अखि ॿूटजण खां पोइ जेका अबदी ज़िंदगी आहे हुन में इहा दीनी ज़िंदगी कमु ईंदी। पोइ हाणे यस्तबशिरून बिनिअमतिन मिन अल्लाहि व फ़ज़लिन व अन्न अल्लाह ला युज़ीउ अजरल मुमिनीन, अल्लाह तबारक व तआला उन्हनि खे जन्नत जे अंदरि जेके नेमतूं ॾिनियूं आहिनि उन्हनि नेमतुनि ते ख़ुशि बि आहिनि ऐं पंहिंजे उन्हनि मिटनि माइटनि वारे
ज़िंदगीअ ते उन्हनि जे अचण खां पोइ जेको उन्हनि खे इतला मिले थो उन ते बि ख़ुशि आहिनि। जीअं रिवायत जे अंदरि ईंदो आहे, मोता इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह में इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह ख़ुदि लिखियो आहे त शहीदनि जे रूहनि खे जॾहिं इतला मिलंदो आहे न त तव्हांजा फलाणा माइट थोरनि ॾींहंनि में हाणे वफ़ात आहे, उन्हनि जी अचणा आहिनि तव्हां ॾे, त हिननि खे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। जीअं कंहिं दोस्त यार खे ख़बर पवंदी आहे त 2-5 ॾींहंनि खां पोइ मुंहिंजो फलाणो माइट, फलाणो मुंहिंजो दोस्त यार अज़ीज़, मुंहिंजो पहिरीं प्यारो इलाही वक़्त खां पोइ मूं ॾे अचे थो, त हुनखे ख़ुशी थींदी आहे। उनजे लाइ तयारी कंदो आहे, हुनजे लाइ दिली तौर ते ज़हनी तौर ते तयारु रहंदो आहे ऐं हुन सां मिलण जी हिकिड़ी ॾाढी हुब हूंदी अथसि। त इहे शहीदनि जा रूह पंहिंजे उन्हनि नेकनि माण्हुनि जे वफ़ात खां पोइ उन्हनि सां मिलण जो ईंदा आहिनि। अल्लाह ताला जी तरफ़ खां उनखे न्यापो मिलंदो आहे त अचनि था उहे तव्हांजा दोस्त यार बि जेके तव्हां सां गॾु मैदान में, जिहाद में, लड़ाइनि में गॾु हुआ, जिन खे तव्हां पोइ ते छॾी आया ऐं उन्हनि जी दीनी ज़िंदगी पे गुज़रे उहे तव्हां ॾे अचनि था। हाणे कुझु वक़्त खां पोइ उन्हनि जो मौत आहे, इहे तव्हांजे मौत खां पोइ ईंदा, इन्हनि जा रूह तव्हां सां मिलंदा, ॾाढो ख़ुशि था थियनि, जीअं दोस्त यार जे अचण ते ख़ुशी थींदी आहे। पोइ वअन अल्लाह ला युज़ीउ अज्रल मुमिनीन, अल्लाह तबारक व तआला फरमायो त कंहिं बि मोमिन जे अजुर खे मां ज़ाया कोन कंदो आहियां, कंहिं बि मोमिन जे अजुर खे ज़ाया न कंदो आहियां। हुननि दुनिया जे ज़िंदगीअ में अल्लाह जे पैगंबर सां गॾु पंहिंजे जान जो नज़रानो ॾिनो, इहा वॾी क़ुर्बानी आहे। अल्लाह से फरमायो कीअं ज़ाया कंदुसि, कीअं ज़ाया कंदुसि। हिकिड़ो माण्हू निमाज़ सां गॾोगॾु तहज्जुद जो पाबंद आहे, क़ुर तो फरमाए ला युज़ीउ अज्रल मुमिनीन, कीअं हुनजो राति जो उथणु ज़ाया कंदुसि। हिकिड़ो माण्हू बावजूद हिन पुरफ़ितुन दौर जे हराम खां बचे थो, हलाल कमाए थो, हलाल खाए थो, चाहे थोरो ई छो न हुजे उन ते राज़ी थो रहे। अल्लाह से फरमाया त हिन जो इहो अजुर ज़ाया कीअं कंदुसि। बावजूद हिन बुछड़े बुरे माहौल जे पंहिंजो पाण खे चोरी, शराब, ज़िना खां, बुराई खां बचाए थो, पोइ इन बुराइयुनि बुछड़ाइनि खां बचंदे बचंदे हिनखे वॾियुनि आज़माइशुनि मां गुज़रणो थो पवे। वॾो कुझु पंहिंजे पाण खे परहेज़ कंदे कंदे वॾो कुझु पके पुख़्ते करण जे लाइ कसु खाइणी थी पवे। अल्लाह जी फरमाए कीअं ज़ाया कंदुसि हिननि जो अजुर, जेके पंहिंजो पाण खे बचाइण जे लाइ वॾो बंदोबस्तु कनि था। ला युज़ीउ अज्रल मुमिनीन, मोमिननि जे अजुर खे, नेकनि जे अजुर खे मां ज़ाया कोन कंदो। ज़ाहिरी आयतुनि जो ख़ुलासो त इहो आहे, गहरी नज़र सां ॾिठो वियो त सवाल पैदा थियो हिकिड़ो, अल्लाह तबारक व तआला शहीदनि जे बारे में फरमायो आहे त इन्हनि खे मोल न चओ, इहे ज़िंदा आहिनि। इहा ज़िंदगी कहिड़ी आहे? हिकिड़ी ज़िंदगी त क़ुर पाक चवे थो, हदीस पाक में चवे थी त हर माण्हू मरंदो आहे त क़बर में हुन खां पुछाणो थींदो आहे, पोइ पुछाणो थींदो त माना चइबो हुनजे जिस्म में रूह मोटी ईंदो न, ज़िंदगी मिलंदसि, तॾहिं त सवाल जो जवाबु ॾींदो। पोइ मोमिन हुजे, मुस्लमान हुजे, काफ़िर हुजे, केर बि हुजे, पुछाणो त सभिनी खां थींदो, त पोइ इहा ज़िंदगी त सभिनी खे थी मिले। शहीद खे जेका ज़िंदगी थी मिले उहा वरी अञा बि आहे छा? हिन ज़िंदगीअ में त हर माण्हू मोमिन, मुस्लमान या काफ़िर जेको मरे थो उनजे लाइ चवंदा मरी वियो। शहीद बि असां वांगुरु ईअं ज़ख़्मी थी पियो, खून वहंदो वियुसि, मरी वियो। उनखे बि जेकॾहिं क़बर में हयाती थी मिले त मोमिन, मुस्लमान, काफ़िर खे बि सुवालनि जवाबनि वक़्तु हयाती थी मिले। पोइ उन्हनि जे लाइ, आम माण्हुनि जे लाइ हयातीअ जो नालो नथो ॾिनो वञे, शहीद जे लाइ हयातीअ जो नालो ॾिनो थो वञे। इहा हयाती कहिड़े क़िस्म जी आहे? सूरत बक़रा में अल्लाह तबारक व तआला फरमायो वलाकिन ला तशऊरून, तव्हां इन हयातीअ खे सम्झी कोन था सघो। इहा हयाती तव्हांजे सम्झ खां मथे आहे। रिवायत जे अंदरि ईंदो आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इन्हनि जे क़बर खे कुशादो कयो वेंदो आहे ऐं इन्हनि खे हिते ज़बरदस्त क़िस्म जा खाधा मिलंदा आहिनि, जन्नत में खाईंदा वठंदा आहिनि। इन्हनि खे मोल न चओ, इहे ज़िंदा आहिनि, पर इन्हनि जी ज़िंदगी तव्हां हिन दुनिया जी हयाती वारे नाकुल सां सम्झी नथा सघो। अॻिते वेंदो पोइ ख़बर पवंदी, पोइ सम्झी वेंदो। इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह फरमायो त तजुर्बो बि ईअं थियो, अल्लाह ताला जो फरमायो न त हिननि खे ज़िंदा चओ, मोल न चओ। उहद जे जंग में जेके शहीद थिया, सल्तनत बनु उमैया जो दौर हो अरबुस्तान में,
जबरदस्त बारिशूं पयूं मके मदीने जे आस पास जंग ओद में। इन समूरनि मैदाननि ते वॾी बारिश पई। जॾहिं बारिश पई त पत्थर मिट्टी ऐं दज़ वण हल्की फुल्की जेका वले का बि सावक फुटल हुई, तेज बारिश उन सभिनी खे वहाए वई। एतिरो वहाए वई जो जबलनि जे आस पास किनारे ते साइडुनि में जेके शहीदनि जूं जंग ओद जे शहीदनि जूं क़बरूं हुयूं, उन्हनि जे मथां पत्थर मिट्टी बि वहाए कढी वई। शहीदनि जा जिस्म ज़ाहिर थी पिया। जॾहिं जिस्म ज़ाहिर थी पिया ॾिठो वियो त उन्हनि खां ताज़ो खून वहे पियो, ताज़ो खून वहे पियो। सल्तनत बनु उमैया जो दौर हो, उनखे ख़बर पई, उन्हनि वरी उहे दफ़नाए छॾिया, मिटी ॾेई करे उनखे वरी ढके छॾियो। त हितां बि साबित थिए थो त अल्लाह ताला जो फरमायो त इहे ज़िंदा आहिनि, ज़िंदह खां त खून वहंदो। हिक रिवायत जे अंदरि ईअं बि ईंदो आहे त क़यामत जे ॾींहुं इहे शहीद उथंदा, हे पंहिंजी मुंडी पंहिंजे हथ में खणी करे अल्लाह ताला जे आॾो हीअं सिर्फ़ धड़ सां बीहंदा। अल्लाह ताला फरमाईंदो न त तव्हांखे त मां मुंडी जिस्म ते लॻाए तयारु करे पूरे जिस्म वारो करे ख़लकियो, हिन महिल तव्हां मुंहिंजे आॾो आया हो बिना मुंडीअ जे, मुंडी हथ में अथव छो? अल्लाह साईं तुंहिंजे दीन ते कुर्बान कईसे, तुंहिंजे दीन ते कुर्बान कईसे। उन वक़्तु अल्लाह तबारक व तआला जी तरफ़ खां उन्हनि खे नवाज़ो वेंदो, वॾे एज़ाज़ इकराम सां मेंबरनि ते विहारियो वेंदो। अल्लाह ताला उन्हनि ते फ़ख्रु फरमाईंदो। उन वक़्तु दुनिया जा माण्हू जेके दीन इस्लाम जी ज़िंदगी गुज़ारींदड़ हूंदा, उनखे ॾिसी करे अफ़सोस कंदा त काश असांखे बि ईअं हज़ारे दफ़ा मुंडियूं मिलनि हा, वरी दीन ख़ातिर कटराया हुआ, जिस्म टुकड़ा थिया, हे असांखे बि ईअं शहादत मिले हा त अॼु वॾो एज़ाज़ हुजे हा। मालूम थियो त शहादत जो जेको रुतबो आहे, इन रुतबे हासिल करण जे लाइ जेका जान जी बाज़ी लॻाइणी थी पए, अल्लाह ताला दुनिया जे माण्हुनि खे ॾसे छॾियो आहे त इन्हनि खे मोल न चओ, इहे ज़िंदा आहिनि पर इन जी ज़िंदगी तव्हां सम्झी नथा सघो। अल्लाह ताला पंहिंजे कुदरत ख़ुदाबंदीअ वारे कानून सां उनखे जेका ज़िंदगी ॾिनी आहे, उहा ज़िंदगी ज़रा आम माण्हूअ जे क़ब्र जे अंदरि हयाती जंहिंसां सुवालनि जो जवाबु ॾिए थो, उन खां बि और आहे। तॾहिं त रिवायत जे अंदरि ईंदो आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त माण्हू जॾहिं मरंदो आहे, नेक हुजे या बुरो हुजे, पोइ उन्हनि जे रूहनि खे अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जे आॾो पेश कयो वेंदो आहे। जेके नेक हूंदा आहिनि, नेकनि जो रूह सतनि आसमाननि खां मथे आला इल्लीन हिकिड़ी जॻह आहे, उन्हनि जो रूह उते वञी पहुचंदो आहे। जेके बुरा ऐं बदकार हूंदा आहिनि, उन्हनि जो रूह वरी इन्नल अबरार लफ़ी इल्लीन व इन्नल फुज्जार लफ़ी सिज्जीन, सतनि ज़मीनुनि खां हेठि हिकु जॻह आहे जंहिंजो नालो सिज्जीन आहे। गुनाहगारनि, मुनाफ़िक़नि, काफ़रनि जा रूह उते हूंदा आहिनि। पोइ उन्हनि जे रूह खे दुनिया जे गुनाहनि जे करे जेका ज़ंग ऐं कट मेरह चढ़ियल हूंदी आहे, उन मेरह जे करे उन्हनि खे अज़ाब थींदो आहे पियो। नेकनि जा रूह मथे आला इल्लीन में पिया फ़रात कंदा, बुछड़नि जा रूह हेठि पिया अज़ाब में पिया सज़ा पिया काटींदा। त हिननि अल्फाज़नि जे बयान करण खां पोइ जेके मुजाहिद जंग ओहद में लड़िया, उन्हनि जॾहिं ॿुधियूं इहे ॻाल्हियूं, वरी ताज़ा तवाना थिया त यार शहादत बि हिकिड़ो वॾो एज़ाज़ आहे जंहिंजी तलब हुई। अॼु त क़ुर पाक ख़ुदि ॿुधाए वियो त इहे ज़िंदा आहिनि। पोइ इहा ज़िंदगी त ॾाढी भली। वरी मज़बूत थी करे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो साथ ॾेई करे मैदान जिहाद में अमल में आया। ऐं होॾां उन्हनि मुनाफ़िक़नि जो बि वात बंदि थी वियो, जेके चवनि पिया त असां सां गॾु हुजनि हा त न मरनि हा, ॾाढो ॾुखियो थियो वीचारनि खे, मरी विया हूंदा। हीअ जॾहिं ॻाल्हियूं ॿुधूं त हुननि जी हवा ई निकिरी वई त वाक़ई अल्लाह तबारक व तआला वटि हुननि जो वॾो मक़ाम आहे, असांजो वात हुननि त अजायो थियो। हाणे जॾहिं हिन आयतुनि जे मथां गहराईअ सां नज़र रखीसीं त अल्लाह तबारक व तआला शहीदनि जूं 4 फज़ीलतूं ॿुधायूं। 4। पहिरीं फज़ीलत इहा आहे त ला तहसबन्न अल्लज़ीना क़ुतिलू फ़ी सबीलिल्लाहि अमवाता बल अहया, इन्हनि खे हमेशह वारी ज़िंदगी मिलियल आहे, पर इहा ज़िंदगी हयाती आम माण्हू जे सम्झ खां मथे आहे। हिकिड़ी वॾी फज़ीलत इहा। ॿिए नंबर में अल्लाह तबारक व तआला फरमायो इंद रब्बिहिम युरज़क़ून, रिज़्क़ ॾिना वञनि था। मोल त पाणीअ जी हिकिड़ी सिप नथो ॾी सघे, उहे कीअं था खाइनि? अल्लाह ताला जे इल्म में आहे कीअं थो खाराए उन्हनि खे। ॿ सिफ़तूं। 3 नंबर ते अल्लाह ताला जे तरफ़ खां उन्हनि जे रूह खे जेका जन्नत जे अंदरि वणनि ते, मेवनि ते
जन्नत जे नहरुनि में, जन्नत जे मालातनि में घुमण फिरण जी जेका आज़ादी ऐं ख़ुशी ॾिनी वई आहे, उन ते ॾाढो ख़ुशबू आहिनि। 3 सिफ़तूं। चौथी सिफ़त, जेके रिश्तेदार मिट माइट उन्हनि जा पोइते छॾे आया आहिनि, लम यल्हक़ू बिहिम मिन ख़ल्फ़िहिम, जेके पोइते छॾे आया आहिनि, उन्हनि जे मरी अचण जी जॾहिं ख़बर मिले नथी त उहे बि तव्हां ॾे अचण वारा आहिनि, त उन्हनि ते बि क़ुर थो फरमाए फ़रहीन, ॾाढो ख़ुशि था थियनि। ये 4 सिफ़तूं शहीदनि जूं क़ुर पाक थो ॿुधाए कि ज़बरदस्त फज़ीलतूं आहिनि, अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां इनाम आहिनि। जंहिंखे शहादत ॾींदो आहे उनखे एॾिन सिफ़तुनि सां नवाज़ींदो आहे। त क़ुर पाक जे इन आयतुनि जे ॿुधण ऐं सम्झण खां पोइ नतीजा ख़ेज़ हिकिड़ो ख़ुलासो निकिरे थो त दीन ते ज़िंदगी गुज़ारण वारनि माण्हुनि जे मथां आज़माइशूं बि वॾियूं आहिनि। दीनदारी, पंहिंजो दीन ज़रा आज़माइशुनि खां पोइ थो बचे। असांजे दीनदार सॾायूं था त पोइ आज़माइशुनि सां हुजण जे लाइ बि तयारु रहूं। तयारु रहियासीं ऐं मज़बूत रहियासीं त पोइ मक़ाम बि वॾो आहे। पर जे दीन ते हलण जे लाइ ज़बान सां त दावा कयूं था, पर पंहिंजी दीनदारी बचाइण जे लाइ हिम्मत, जुस्तजू, आज़माइशुनि सां मुआदो अटकाइण जे लाइ जज़्बो नथा रखूं, त पोइ दीनदारी असांजी बराए नाम रहंदी। बाक़ी असां वटि हक़ीक़त तौर ते दीन कोन हूंदो, जीअं अॼुकल्ह थी पियो आहे। ज़ाहिर में असां जूं तस्वीरूं, शक्लूं, नमाज़ूं, रोज़ा ज़ाहिरी त अहिड़ा आहिनि जो कोई ॾिसी करे चवंदो त वॾा दीनदार आहिनि, पर अल्लाह तबारक व तआला जे सतारीअ जो पर्दो आहे रखियल, जंहिंसां असांजा ऐब ढकियल आहिनि। रब तबारक व तआला उन पर्दे खे रुगो हटाए त असांजा ऐब ज़ाहिर थियनि, त असां मां कोई माण्हू कंहिं मुंहुं खणी, नज़र खणी ॾिसी न सघंदो। अहिड़ा किना आहियूं, अहिड़ा किना आहियूं। मालूम थियो क़ुर पाक जूं ही आयतूं गहराईअ सां सबक़ ॾेई वियूं त भाई दीनदार दीनदार सॾायो था, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा उम्मती सॾायो था, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे सुन्नतुनि जा ताबेदार सॾायो था, ऐं क़ुर ऐं हदीस, नबी जो छॾियल तरीक़ेकार दीन इस्लाम मज़बूती सां जेकॾहिं हासिल करणु चाहियो था, त उन ते हलण जे लाइ कुझु आज़माइशुनि सां मुआदो अटकाइण जे लाइ बि तयारु रहो। जे न त भई ज़ाहिरी सूरत आहे, कंहिं महिल बि शैतान लोड़े वियो त हलाए छॾींदो। तॾहिं त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त माण्हूअ जे बारे में फ़ैसिलो करणु सवलो आहे त हिन जो मौत कहिड़ी हालत में थींदो। जहिड़ा अमल हूंदा अथसि न, जिन अमलनि जो आदी थी वेंदो आहे न, मौत बि उन आदत वारे अमलनि में ईंदो आहे। चङियूं आदतूं विझबियूं त उमेद बि चङी हूंदी, बुरियूं आदतूं बुछड़ियूं विझबियूं त उमेद बि ओड़ी आहे। अल्लाह ताला तव्हां असांखे बुराइनि ऐं बुछड़ाइनि खां बचाए, दीन जे मथां सही अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह पाक ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह।